हाँ भाई पन्नालाल। हवे। सबों पहला तो आपणे दर्शकों ने हेंगों ने हरिओम जय महादेव जी री। हवे। तो आज आपे एक बात सुणावां हूँ। अरे। के जननी जणे तो ऐसा जणे। हवे। जननी जणे तो ऐसा जणे के दाता के सूर। सूर। के रहीजे जगत में बांझणी। हवे। और मत गमाईजे नूर। नूर। हवे सा। जननी जणे तो स्यार जणे। हवे। मत जणजे 40। 40। च्यारों रण में जूझसी बे स्यारों ही 40। 40। हपूत हो जावे तो स्यार ही 40 और बराबर है। हवे। और कपूत परा ऊसरे तो 40 ही स्यारों री होड़ नी कर सके। हवे। तो एक नारो है कि जय जवान, जय किसान। हवे। किसान कहूँ है कि अपने देश रे सीमा रे माथे चौबीसों घंटा ही बंदूक लियोड़ा दुश्मन री छाती रे हामे ताणिये खड़ा है। हवे। वे अण देश रो बहुत ही बड़ो ख्याल राखे। हवे। और देश री सीमा रे माथे ऊबा देश री रक्षा करे। हाँ। तो एक फौजी री बात है। हवे। फौजी तो, फौजी हूँ दुश्मन कहूँ भागे, फौजी हूँ तो भूत ही भागे। हवे। भूतों ने ही फौजी हूँ डर लागे। हवे, फौजी आया है। हाँ। हाँ, हाँ। तो एक कोई फौजी फौज रे मांय नौकरी करे। हवे। 12 साल हूँ फौजी घरे आयो। ओहो। 12 साल हूँ फौजी घरे आयो अन घरे आन घरआळी ने कह्यो, भाई, मैं 12 साल हूँ नौकरी कर आयो हूँ। हवे। और अब मैं मारे कहूँ है कि मैं रिटायरमेंट होन आयो हूँ। हाँ। और हमें मारे नौकरी करने की जरूरत नहीं है। घरे बैठो हूँ, मारे बा आधी तनखा आवे, उणने कहूँ के पेंशन। हाँ। बा आधी तनखा तो मारे घरे बैठो ही आई। हाँ। और मारे हमें देश री सीमा माथे नौकरी करने जाणो को नी। नी। अपने तो हमें ड्यूटी घणी करी। हवे। एन एज रे हिसाब हूँ अपने हमें रिटायरमेंट हो गया। तो घर री स्त्री कहे, भाई रिटायरमेंट हो गया तो बहुत ही बढ़िया, थे सुरक्षित घरे पूगा। हवे। और देश री है जको रक्षा करी। हाँ। एन मने ही गर्व है। हवे। पण हमें यूं करो, आपे तो हाँ किसान मनक। हाँ। एन अपणो काम है खेती करने रो। हवे। ओ अषाढ़ महीनो लागो है, एन मनक खेतों रे मो हैंगी हूड़ करे। हवे। एन बरसात बरी न हमें मनक हैंग खेती करी। तो आपे यूं करो, हवे। खेती करो। हाँ। फौजी बोलियो, भाई, अपने खेत तो एक आंगली है कोनी कठई। हाँ। अब खेती करो कठे? हाँ। लोगों रे कने तो कई 10-10 हरली, 20-20 हरली, 40-40, 50-50, 100 हरली जमीन है। हवे। और अपने कने जमीन तो है नी। और अब खेती क्या नी करो? घरआळी के वो न मती वो, खेती तो करनी पड़ी, घर बैठो तो नी धके। हवे। बैठा बैठा तो मोदा पड़ जाओ। हाँ, हाँ। कहीं न कहीं काम करे, करता रहो। हवे। तो आपे मोदा नी पड़ो। एन खेती करनी पड़ी। हवे। फौजी मन में विचार देख्यो रे, आपे खेती करो कठे, आंगली खेत तो राख्यो कोनी। हवे। एन अपने बापू ती ही नी। पढ़ाई हकरी करी, देश रे मो फौज में नौकरी लाग गई, फौज री नौकरी पूरी करन घरे आया हूँ। हाँ। खैर में घरआळी स्त्री ने कहे, तू आण के ठहर जा, जमाने कोई खेत ले आओ, मोल कठे। मोल खेत ले और पसे आपे खेती करो। हाँ। इयो कर उण फौजी री स्त्री कहे, भाई मोल लो, की कर लो, खेती तो आण करनी पड़ी। हवे। भलाई है जको मसाणो में खड़ना हो रहा, पण खेती करनी पड़ी। हवे। फौजी कहे, हुआ, हम कहते ठीक याद नहीं। हवे। बीजो तो खेत कोई खाली है नी। हाँ। एन मसाणा में खेत खाली पड़्यो है, उठे कोई खड़े नी। आहा। उठे अबे हळ बा दो। आहा। तो कठई हुतार कने गयो जो हळ घड़ायो। हवे। हळ घड़ान दो बळद लाया। बळद परा लान हमें विचार कियो, आपे खड़ो मसाणो में हळ। हवे। मसाणो में जमी है खाली पड़ी, कई है जको हजारों वर्ष पहलोणी। हवे। उठे तो कणी खड़ी हुई, मसाणो कुण खड़े? बूढ़ियों रे जठे है जको दाग दियोड़ा न कनी घोर दियोड़ी ना हळ जोतियो है। हवे। पण फौजी। हाँ, हाँ। फौजी हळ जोतियो है, विचार कियो, आपे हळ तो खड़ो न कनी पोंती देणी पड़ी तो कहूँ उठा। हवे। पण खैर पोंती कुण लेई, कोई दो चार ना कोई लेई तो लेई, पोंती देवा पड़ी। बाकी हैंग गांव रा तो क्यों एक पाए वे। हवे। अब कहीं कोनी, अब हळ खड़ो। हवे। हमें वो हळ खड़े हैं, उठे भूत रे घणा रा। भूतों रो बादशाह कहूँ एक जको बाहर गियोड़ो। हवे। भूतों रो हेंगो मुख्य मोटो भूत हो नी। हवे। बो गियोड़ो बारे। हाँ। बीजोड़ा भूत हैंगे जो हूता। हवे। बो हळ खड़ियो न किणी माथे रे मों है जको हळ सऊ लागी, न किणी मोरों में लागी, न किणी पेट में लागी, किणी छाती में लागी, हाँ, हाँ। किणी गुद्दी में लागी, न किणी मुंडे माथे लागी। हवे। हमें हैंग उठे दादू रोवण ढुकाए। हाँ। फौजी ने कह्यो, रे बेटी रे बाप, मने क्यों मारे? हवे। बो के मारे तो हूँ कऊं करूँ, हूँ तो हळ खड़ूं अठे। हाँ। हळ तो मने खड़णो पड़ी। हवे। अरे ओ मसोणे अठे मोरा घर है, थूं हळ थोड़ी खड़ सके अठे। हवे। हळ तो खड़ूं, हळ नी खड़ूं तो मारे बाजरी सहीजे। हाँ। तो के थारे बाजरी सहीजे किती, इयां तो के। हमें फौजी ने इयां ठा नी, आपे जको चार हळ अठे खड़ां, चार हळ में बाजरी किती वे। हवे। तो भूतों ने ठा नी चार हळ में बाजरी किती वे। हवे। हैंग अणजाण। फौजी ने पूछ्यो ने फौजी कह्यो, भाई, मारे तो 100 मण बाजरी सहीजे। हाँ, हाँ। भूतों कह्यो, थारे घरे पुगा दें 100 मण बाजरी। हवे। पण थूं है जको हळ मती खड़ मोरे माथे। हाँ, हाँ। मैं थारे घरे पुगा दें 100 मण। हवे। 100 मण बाजरी थे मारे घरे पुगा देवो। हवे। तो हुआ हमने कहूँ, आपणे घरे बाजरी पुगा दीजो, घरे पुगा देवो। हवे। फौजी कहे, हुआ ओपड़े हळ। हाँ, हाँ। हळ नोक दी उठई। हवे। बळदियों ने छोड़ दिया। हाँ, हाँ। पया लागत तो लाया, 100 मण बाजरी है जको वगर कमाई किए, वगर मेहनत किए, वगर दुख देखे और घरे आवे बाजरी। हाँ, हाँ। फौजी कहे, बहुत न्याल कर दिया थे तो। हाँ। घरे जान आपरी स्त्री ने कह्यो, हमें थूं होस मत कर। हवे। आपणे बाजरी बाजरी है। 100 मण बाजरी घरे आई री। हवे। उण कह्यो रे कोई खेत खड़ियो नी, कठई हूड़ करियो नी, थे सीधी के 100 मण बाजरी के घरे आई री, आई कीकर? हवे। तो के 100 मण बाजरी आई री, थूं बीजो होस मत करी, थूं देखे मारे 100 मण बाजरी सारो ही भेळो आई, सारो आरो की नी आवे। खाली बाजरी आई। खाली बाजरी आई। हाँ, हाँ। न तो सारो आवे और न कोई है जको कठोळ बीजो आवे, मूंग, मोठ, तिल, जवार कईं नी आवे। हाँ, हाँ। खाली बाजरी घरे आई। हवे। बोरी आई हमने घरे तो। हाँ। बा फौजी री स्त्री मन में विचार देखियो, रे बोरियों आई कीकर? हवे। पण खैर, पति देव है, पति देव के बोरियों आई तो आती हुई। अपणा वाली बात माननी चाहिए। हवे। हुआ भाई यूं कारण कोई 2-4 दिन होया। हवे। अर वो भूतों रो बादशाह कहूँ है उठे आयो। किणी तो माथे रे पाटा बांधोड़ा, किणी मुंडे माथे बांधोड़ा, किणी मोरां रे बांधोड़ा, किणी छाती माथे बांधोड़ा, किणी पेट रे बांधोड़ा, किणी हाथ रे बूकिये रे बांधोड़ा, किणी खुणिया रे बांधोड़ा। कह्यो रे थोरे हेंगों री आ दशा कीकर हुई? हवे। के दशा हुई न वो न मती वो, हमें थोने कहूँ को। आहा। भूतों रो बादशाह कह्यो तो ही मने बात तो करो। हवे। के बात करो जणा तो बार लागे। आहा। अठे हळ खड़ने आयो एक फौजी। हवे। हेंगों रे माथे हळ खड़ दियो। और उणने मैं पूछ्यो, भाई, थारे सहीजे कऊं? उण कह्यो, मारे सहीजे 100 मण बाजरी। आहा। तो मैं 100 मण बाजरी है जको होकर दे दियो मैं। उण भूतों रे बादशाह कह रो, 100 मण बाजरी देवो कठूं? हवे। थे भोळा होयो? आहा। उणने मार देणो सहीजे थने। बे हैं भूत बोलिया, रे मारो कीकर? हवे। कोई मारे जो वो जी को नी। आहा। मैं तो खुद है जको मारीज गया। हवे। एन हाथ जोड़ी करन छूटा हुआ, मैं तो 100 मण बाजरी रो वादो करियो। ने उणने पुगावणी पड़ी नी, वो फेर मारने आई रो। हवे। भूतों रे बादशाह कह्यो, भाई, बहुत ही गलती करी है ना, मैं हूँ जाऊँ। हवे। थोरे बाजरी हैंग माफ करा ना। ओहो। वह जको भूत हैंग राजी होया, भाई, हमने बादशाह जावे है, बाजरी माफ करा दे, तो आपणे हावळ हो। माफ हो जावे तो बहुत बढ़िया हुई। हवे। उणने फौजी रे घरे कहूँ धीणो। हवे। एक गाय दुआड़े। हवे। गाय दुआड़े पण कदी घी खावण री मन में आवे। हमें कहूँ एक वो दूध दुए। हवे। दूध ऊनो करे। हाँ, हाँ। मोय जामण दे। हाँ। और दूध रो दही बणावे। हवे। दही बणावे जणो कहूँ एक कोई मिनो वणन आवे उठे। हवे। मोटो मिनो आवे। हाँ। वो दही है जीवन रात रोज जातो रहे। ओहो। उणे जको फौजी री स्त्री फौजी ने कह्यो, पतिदेव, हाँ। मैं गाय दूतो ने मने खासा बर गया। हवे। पण मारे घी है जी खावणो है। घी कदी मने मिलियो ही नी। हवे। घी मिले कीकर? हाँ। अरे हूँ तो हूँ जाऊँ, रात रा करो ही तो मिनो आवे, कोटा कुणी आवे। हवे। वो घी खा जावे। हवे। पहला री टाइम रे कहूँ पन्नालाल यूं होता बे भीतर घर में। हवे। अन हमणा फौजी होता ने फौजी, बे ये जको ऊँटों माथे अन उठे रखवाली करता हमणे देश री। हवे। रक्षा करता। हाँ। तो घरे जको कासा हा है ओळा बगी रा। आहा। है, बे देखो भीतर रे मांय गोल गोल बे अलबारी राखता ही बारी। हवे। तो फौजी उण स्त्री ने कह्यो, आवे कठी हूं? के बीजो तो भीतर में कठी हूं आवे, एक अलबारी अठी हूं आतो होई। हवे। और अठीने तो वो भूतों रो बादशाह आवणो वे, अठीनूं बे होड लेन ऊबा। फौजी न फौजी री स्त्री दोई, हवे। पति पत्नी। ओहो। के आज मिनो अठी हूं आयो, आप ध्यान राखो। आहा। है अठीनूं मुंडो काढते ही मुंडो ही मुंडो भोंग देवो। आहा। ओ काम आपे कर लेवां। आहा। अठीनूं बे तकन तैयार ऊबा, अठीनूं भूत है जको मुंडो मों घालियो, विचार कियो कि फौजी ने बे हूता कठे। हाँ। पहला देख तो लो। आहा। को दिन फौजी ने मारने जावां, बापड़ी फौजी री स्त्री ने मार दां भी। हवे। मारना तो फौजी ने ही, गळो काट देख लो। हवे। पहला कोई सोनना तो होता कोनी। आहा। एक दीवो लगावड़ो सेठी। हवे। उण भूत है जको अलबारी मोंकरो में मुंडो घालियो है। हवे। मुंडो घालियो। एकदम है जको बा फौजी री पत्नी ही नी। आहा। उणे जको जटा है जी माथे हूँ काबू पकड़ दी। पकड़ी। हवे। जटा झाली है, फौजी ले होड न दबीड़ दबीड़ चार पांच एक ठोक दिया। हवे। भूत बोलियो, रे बेटी रा बापो, क्यों मारो? आहा। तू है कुण? हवे। घणा दिन दही खाता ने, मैं थारो दही कदी नी खादो है। तो तू कुण है? मैं भूतों रो बादशाह हूँ। हाँ। अठे भूतों रो बादशाह है, तू अठे आयो कीकर? हाँ। तो के बाप जी, थाने पूछने आयो हूँ। हाँ। के कहूँ, के बाजरी बा पीन थारे घरे पुगावणी है जी पुगावणी है। ओहो। फौजी कह्यो, अरे ओ तू ठीक आयो। हाँ। तो मोरे जरूरत वे जो पीस पीस ने पुगा जिन। हाँ। है जी क्या पुगावे? हाँ। तो के थारे पीस पीस ने पुगाऊं, मने छोड़ दो थे। हाँ। हमें वो बादशाह भूतों वालो पासो गयो। हाँ। पासो गयो अन फौजी आपरे पत्नी ने कह्यो, कीकर हूँ बाजरी थारे जको तय करन आयो कि नी आयो? के आया तो परा। हाँ। अपने हमें टेमो टेम पीस पीस लाई अठे। बादशाह वो भूतां वालो गयो अन भूत है अडीके कि हमने बादशाह हमने हो मन बाजरी माफ कराना आवे, आवते ही माळा पहराओ। हवे। गळे रे मोय। हाँ। बे स्वागत वास्ते है तैयार ऊबा। हवे। एन वो है जको माथो भंगावड़ो नी, माथो रे हाथ दिवड़ो, वो बादशाह उठ गयो। ओहो। भूतों पूछ्यो रे के हमने कीकर बा बाजरी माफ करा दी? हाँ भाई। के रे थे तो हैंग पागल हो। हाँ। बाजरी माफ कराई कोनी, बाजरी माफ करा दी। हाँ। आटो पुगाणो पड़ी हमें बाजरी पीस पीस। के रे बादशाह थे तो मारा कई गळे घणी घाल दी, कई करो हमें। हवे। तो के एड़ी बात है, फौजी है, फौजी ने तो रक्षा भी करनी आवे है, तो भूतों लड़नो भी आवे है। हवे। तो अपने हैंग भाई सेणा हुए आ हाथ जोड़ विनती है, आपने आ बात केड़ी कोई लागी, आप कमेंट करने बता दीजो। और आप इन चैनल माथे बहुत ढेर सारो प्यार दियो, एड़ो ज प्यार आप देता रहिजो। और सब आप री आशीर्वाद रो खेल है। और मैं हूँ आप रो साथी CLP Bamani, होकारा दे भाई पन्नालाल। तो आपने केड़ी कोई लागी, आप कमेंट करने बता दीजो। चैनल माथे आप पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजिए और घंटी रो बटन दबा दीजिए। तो आप सबने हरिओम, जय महादेव जी।